सुनो सुनो गांव के मन, जेखर जेखर आवास नी आय, वो सरपंच घर फार्म डाले चलो जी हो। रुक तो, रुक तो कोटवार, काय कहाँ का पारत हस जी? ये देखा, जेखर जेखर आवास नी आय ना, ओखर फार्म डलात हे। काखर घर डलात हे कोटवार? सरपंच घर डलात हे गा फार्म हा। ए, महू फार्म डाले रहें जी, लेकिन नी आइस हमर, इखर डबल पास हो गे। यकीन नी हे त पूछ ले। हाँ जी दाऊ, ये कही सो सही हे गा? हाँ, दे रहे हन गा 10-5 हजार त बने नी गा। हाँ, फ्री म नी मिले बाबू, नोट देबे तभे वोट मिलथे, दे हन त तभे मिले हे दे। हाँ, हाँ, सही हे गा कोटवार, महू 10,000 दे रहे हैं। ए, महू गरीब दुखी आदमी गा, लेकिन जाके देखना सरपंच करा बात बनही ता। सरपंच! कहाँ सरपंच? सरपंच, कहाँ गा सरपंच? धीरे गा, धीरे, धीरे बोलो, धीरे, धीरे। सरपंच बहुत गुस्सा वाला है। चलो, मैं तुम्हें लेगत हूँ, बाहर में बैठे हो। सरपंच, ये दे आए हे मन फार्म डाले बर इंदिरा आवास के। सचिव, तोला एक बार समझाए ले समझ नी आय? गरीब मन से मोला घिन आथे, पूछ ले देखे, ये मन ला रफा दफा कर। हाँ सरपंच साहब, हाव। लो जी, आओ जी। काय काय लागत हे गा सचिव साहब? आवास योजना बर लागत हे फार्म बर, अकाउंट नंबर लागत हे, पैन कार्ड लागत हे, राशन कार्ड लागत हे, आधार कार्ड फोटो कॉपी लागत हे। लाए हो? हाँ, लाए हन गा। चले गा साहब, आधार card, pan card, ration card, account, बीवा, नक्शा खसरा छांट ले गा, काय काय लागही त गा। ठीक हे, सब फार्म तो हे, लेकिन एकर सिवाय अउ कुछ लगही ना? का लगही गा साहब? 10,000 लगही, 10,000। 10,000 का होगा? तब तो तोर घर आही जी, इसे सरकार थोड़ा देथे गा। पास कराए बर यहाँ से यहाँ, यहाँ से यहाँ अधिकारी के पास भेजहूँ मैं। तरीका है भीख मांगने का? तो पैसा लगथे वहाँ, वहाँ जात ले। मैं गरीब हूँ। पैसा भी तो नहीं हे गा। मैं गरीब हूँ। देख भाई, इसे पैसा नहीं देबे तो नहीं बने भाई, तोर फार्म रिजेक्ट हो जाही, मैं सही बता तोला। फिर बाद में मत आबे ते मोर करा, मोर इंदिरा आवास नहीं, शांति मन का इस तरह इसके बे। तू एच के नहीं लेथों मैं, हाँ? सब झन के ला लेहूँ मैं, हाँ? कोई भी पूछ लेते गाँव के, सोनू, मोनू, टोनू, सोनू, सब ला, सब ला 10,000 दिस हे, तब ओखर मन के आही। अउ नी दो कबे तक धरे रख ले। धर, धर, धर भाई, तोर नहीं बने इसने में। गरीब आदमी गा साहब, तमाशा लगा गा, अतका पैसा कहाँ ले पाहा गा? तो हम 2-4 दिन के टाइम देगा, 2-4 दिन बाद दे दहूँ पैसा। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा। पक्का देबे ना? हाँ, दे दहूँ गा साहेब। ठीक है भाई, दे देबे या रिजेक्ट हो जाए तोर फार्म, नहीं देबे तो। दे दहूँ, 3 दिन में दे दहूँ गा, 3 दिन में। ले ते का तोर हो गे ते, अब निकल। नेक्स्ट कोन हे जी? मैं एक बार फार्म डाले रहें गा आवास बर, लेकिन नहीं आइस, सो बुधारू मन के दो बार आ गे। देख तो काय कमी हे फार्म में। फार्म तो सही लगत हे। फार्म तो तोर सही हे यार, कइसे नहीं आइस ते इंदिरा आवास हा? अउ पैसा मांगे रहे ते दे रहे, फिर दे रहे पिछली बार। नहीं दे रहे गा, मैं गरीब आदमी हूँ, कहाँ रहा? अरे ओखरे भाई यार, रिजेक्ट हो गे तोर फार्म हा। पैसा नहीं देबे ना, जब तक तोर बने नहीं हे, आवास आए नहीं, पैसा नहीं देबे तब तक सबके जेकर जेकर आए ना, सब पैसा देहे तब आए आवास योजना हा। मैं गरीब आदमी हूँ साहब, किसनो करके बनवा दे। अरे हट! तोला के बार बताओं मैं, हाँ, नहीं बन पाए भाई, नहीं बन पाए, नहीं बन पाए मतलब नहीं बन पाए। जहाँ जा बनवाए तो वहाँ बनवा ले, फ्री में बनही ता। अउ जहाँ अधिकारी के पास जाबे तो वहाँ भी चले जा। हे भगवान, गरीब के कोई सुनइया नहीं हे, मोर बने ही धन नहीं बने कस लगत हे।